नमस्कार दोस्तों, मेरे अतिथि श्रृंखला में आज जो अतिथि आ रहे हैं आरा बिहार से अरुण सिंह जी, जिन्हें सब प्यार से भोजपुरिया काका कहते हैं। मेरे विशेष अनुरोध पर वो अपनी स्वरचित रचना का पाठ करने आ रहे हैं। आप लोगों का प्यार और आशीर्वाद हमेशा की तरह अपेक्षित है। आरा बिहार से श्री अरुण सिंह भोजपुरिया काका। नमस्कार, प्रणाम। हम अरुण सिंह भोजपुरिया काका तमाम भोजपुरी श्रोता के हमारा तरफ से 2 शब्द समर्पित बा। ऊ भोजपुरिया बात कहाँ बा, पाहुन के सत्कार कहाँ बा, खान पान के ऊ रिवाज कहाँ बा, ठहाका भरल दलान कहाँ बा, चौक चौराहा बाधार कहाँ बा, बाजत झाल मृदंग कहाँ बा, फागुन के उमंग कहाँ बा, होलरी के ऊ हुड़दंग कहाँ बा, फगुआ के ऊ रंग कहाँ बा, ऊ भोजपुरिया बात कहाँ बा, चैता गावत उटोला कहाँ बा, पाहुन के ऊ रिवाज कहाँ बा, जामुन आम के पेड़ कहाँ बा, दोल्हा पाती के खेल कहाँ बा, बाग बगीचा में माचान कहाँ बा, लिट्टी चोखा के ऊ खान कहाँ बा, ऊ भोजपुरिया बात कहाँ बा, सखी बहिन में ऊ दुलार कहाँ बा, कन्या पुतला के खेल कहाँ बा, चोर सिपाही आंख मिचौली डोली और कहार कहाँ बा, रेहट के आवाज कहाँ बा, पोखर और इनार कहाँ बा, ऊ भोजपुरिया बात कहाँ बा, पवरिया के नाच कहाँ बा, ढेका ओखर जात कहाँ बा, नट नातिन के खेल कहाँ बा, भाई बहन में ऊ मेल कहाँ बा, अन्न भरल खरिहान कहाँ बा, कौड़ा तापत ऊ परिवार कहाँ बा, गोबर लिपत ऊ दुआर कहाँ बा, पहिले वाला ऊ रिवाज कहाँ बा, ऊ भोजपुरिया बात कहाँ बा। सत्य बा भैया, ऊ भोजपुरिया बात कहाँ बा। हर हर महादेव। वीडियो कैसन लागल, हमार दोहा कैसन लागल, आप सब जरूर बताई। हर हर महादेव, जय हो, प्रणाम। हर हर महादेव।